बिटिया, हाँ, खिया जौन है ना, करैला, अब थो थो देखा बतिया लागे लागी है ना। फरी तो खूब बढ़िया, हर फुलाना है। बतिया लगी है। हाँ। चरौना का थो काहे नोच ले। भाई, हम गाँव में बेची थे अपना जाके देखी थे मंडी उंडी में, तो तुरंत काम हो जाता है, एक जमीन में परेशान हो जाता है। एका गोद दी है, फिर हम वो खादी दे दी है, और फिर हम पानी लगा देब खादी। जाने। हाँ भैया। हदा श्याम कली हरे, दोनों बाप बिटिया चारा निरावे वाला, हाँ। हाँ, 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 बैठे हैं। बैठे हैं, चल, इन्हीं से जौन है बात करी थे, तो सागो सब्जी के बहाने जौन है खरीदा कुछ, श्यामो का लेकर देख लिए। सही बात है। समझे ना? चली बताई, बताई। चल, चल, जुगाड़ बनाई थे। राम राम कक्कू। राम राम कक्कू। का हाल चाल है? ठीक है दादू। वहीं। बाबूजी, ये नहीं जाते ना अपना गुढ़वा गाँव, हम जाते सब्जी बेचे, हाँ, हाँ, कुछ बेचे जाते तो ये सबसे पहले टपक पड़त है, उल जुलूल बात करे लागत है। चेहरा पहचाना पहचाना लागल। जानत हो भाई, बहुत उटपटांग व्यक्ति है, गाँव भर में बदनाम है, एकर मेहरिया इतना मारत है, तब बिटियन का देखत है, तें के तो करे लागत। है सब्जी वब्जी? नहीं। सब्जी उब्जी अब नहीं है दादू, अब तो बतिया लागल रही बस। ये मान ले, ये अपना के खेत के सब्जी तरकारी इतना निकहा लागत है हमका। ये बूटी तो जात ही श्याम कली बेचे। हाँ, हम बच्चे खरीदी थे खुदे, पूर गाँव लेत है, बहुत मान ले निकही मीठ आवत ही अपना के खेत के तरकारी। अरे हमरेन घरे में लेत था 3-4 किलो, रोज लेता रहत था सब्जी, जौन चीज जात है तौन लेत था। हाँ। अच्छी चीज रहती सब लेत, हाँ, बेकार होत तो काहे क्यों ले? त ई सब्जी में का है इसमें? खाली बस ये अभी करैला है, फरल ला है। हाँ। और तो के सब हुआ कह दी है। अब करैला है, कुछ टमाटर है। हाँ। त होई के ठीक है, करैला साग सब्जी ले जाबे करब। थोका ई अपना से कुछ हम बात कराऊंगा रहन ता। बता नहीं थी, हम सुनित तला है। नहीं, वो एंठिन बात करे लायक नहीं काम है। बिट्टी हम सुन के आई थे, तू काम करत रहा है। आई। ज्यादा ज्यादा बात मना है। होइगा, कुछ काम होई। पता नहीं कहाँ से आ जाता, लाई लगावे का हम बताए ना दे उनके चक्कर में। देखी। या कहन मान ले। हाँ, हाँ, बैठ जा, बैठ जा। कि एक आई बैठी ना थो। होई के साग सब्जी आई एंठी बैठी बीच में अपना। अरे रहे दे। हाँ भाई, जे अपना कहो थे। फिर हम बात कहाँ बउआ रहन। हाँ, बताई ना। जैसे कि हम अपना देखी बहुत मानी थे और जानी थे। का अपना बिटिया के कहूँ काज ओज तो नहीं लगाया है ना? अरे होइगा काज बिटिया, होइगा एक ठे लड़का रहा हवे। हाँ। यह 2-3 किलोमीटर गाँव जौन है, ये नदी किनारे। हाँ, तो हुआं लगाए रहे, पर लड़का हुआ होइगा, बोकरी सुकरी चरावत है, जक बिक है, जो हमका अच्छा घर मिल जाए, मान ले, तो हम कई दे। अरे, कहाँ अपना ओके चक्कर में परे हन, हटाई पंचायत, हमरे लगे अत्ता निकहा घर, परिवार, संस्कारी लड़का है, नौकरी करत है लड़का। 40,000 रुपया लड़का महीना पावत है तनख्वाह। ये गढ़वा गाँव में? यही अपना के गढ़वा गाँव में, बगल में। है, बहुत ज्यादा नियरे, हाँ। त हम अगर अपना जब कह देई त ना रे, बताओ ककू का। हाँ, ये सरकारी जॉब करत है ना, और ये टाइम पे तो अपनों को पता है कि सरकारी जॉब के जलवा है। वहाँ तो सरकारी नहीं, नौकरी के नाम में। सरकारी दामाद मिल जावे, यानी भगवान मिल जा। हाँ, हीरा लड़का है। लड़का ठीक ठाक है ना? हाँ। ओके, तो हम अपने बिटिया का समझाए ले, समझ गए ना? पर ना दादू, एक बात यहू कहें कि आजकल सरकारी नौकरी वाले दहेज बहुत मांगी, तो उतना हमरे दे के नहीं आए। अरे, वह अपना टेंशन ना ले, बाकी हमारा भैया सब संभाल लेंगे। हम हैं ना, मैनेज कर लेब, अपना टेंशन नहीं लेकर। सब्जी भाजी बेच के रखे हैं, 2-4-6 लाख देब और सब पे, ऐसा नहीं कि 20-25 लाख मांगे लागत देखा। 2-4-6 लाख है ना, हाँ। बस ओतन के जरूरत ही नहीं है, ओतन तो सब काम हो जाई। हम बताओ कैसे होई, अपना टेंशन नहीं लेकर। काल्हिन लेके आवा, हाँ, ठीक है ना, हम तैयारी किहे रहा। हाँ, ठीक है, जाई। ठीक है ना? जाई, जाई, अपना तैयारी बनाई। ए रे, चल, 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 चल। ठीक है कक्कू, राम राम, चली थे। राम राम कक्कू। का है बाबूजी? अरे, हुई कैसा है? पुकार रहे हैं। अरे, आए रहे हम, कहीं कोई बिट्टी के रे, शादी उदी तुम्हारे, त कहन कि ठीक है भाई, लड़का कहन कि नौकरी करत है। तो बाबूजी, हमार तो शादी लागी, ये अपना जाने। अरे, वो जक बिक लड़का, निकहा मिल जाता ठीक है, देख लिया पहले, नौकरी वाला है, और अब नहीं बाबूजी, अपना का पता न हुआ हमका बाजे। अरे, तो देखा है, मैं का दिक्कत ही, काल कह दिया ना, मैं तो आवत है, देख लिया पहले। ठीक है, लड़का कैसन हवे, नौकरी वाला लड़का मिल जाई। तो नौकरी से का मतलब है, नौकरी वाला? अरे, तो हर बाप चाहता है कि बिटिया हमार सुख कराए, हैं? अब ओका कितना समझाएन, तमान छेरी बोकरी चरावा रहत, बदनामी हुई गाँव में, लोग कहत कहीं के रे, हम श्याम कली बिटिया इतना सुंदर है, का कहत पढ़े लिखे है, 12वीं पास है, अपन साग सब्जी सब बेचते हैं, केहू से हिम्मत नहीं हारे, आज तक हमका कौनो तकलीफ नहीं गए, बिटिया होते हुए हमार के लड़का नहीं, तो हमार लड़का के नाई हमका रहे है, ठीक है ना? बाबूजी, हम अपना का पता है ना, वो कितना परेशान रहत है, कब से ओका हम जवाब ज्यादा परेशान रहत है, वो बौजड़ है, हमका जनात है। अरे नहीं बाबूजी, ठीक है ना? ना कहीं, बौजड़ उजड़ नहीं, मानत है ना। हम काल के तैयारी करी थे, लड़िका आवत है, तुहूँ देखि ले, है ना? पसंद होई तो ठीक है, पसंद हो जाए तो फिर मनई कह दे, बहुत दिन होइ गया अब। बाबूजी, हम शादी कैसे कर ली केहू और से? हो गए, देख, अब फिर सब बिसर जात हवे। चला, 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 चला जल्दी। अपना तो हमका समस्या में डाल। कुछ समस्या नहीं है, चला। या लड़िका है तो सुनते नहीं है, ना पानी लगावत है, ना कांदी लगावत। माँ घामे में चुरे जाए रहन कि कुछ सहारा बन जाए। हेलो, हाँ, श्यामकली, मोर बप्पा, अरे मोर बप्पा, मोर बप्पा। या कैसा करत है, कैसा चिल्ला लाग है भाई? श्यामकली काज लगा। कैसा करत है? बाबू, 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 ई तू का करत हला भाई अपने साथ, अपने जीवन में का होई, का न होई? उठ पहले। अरे अब उठी का, हमार जिंदगी बैठ गई। अरे छाँव हम न बैठब, हमका घाम चाही। का होई, कैसा चिल्लाते ला है? का होई? बैठा, बताई थे का होई हमरे साथ। श्यामकली को कहीं रिश्ता काज आवे, हम तो काज ओकर होला तो ही कुछ पता है भाई। कैसा काज हो लागे? बाप तो हमसे कहे रहा के अबे हुआ। अरे बाप जाए ओकर तेल ले, तू लावा हमका सुसाइड नोट, मैं लिख दूंगा, मैं अपने श्यामकली से विवाह न करने के जुर्म में मैं आत्महत्या कर रहा हूँ, ताकि तुम जेल ना जाओ। आप छेरी बकरी राखे रहे, कहत रहे, जटत रहे, मेछा हमार उखाड़ लिया, सगली इज्जत लइ गए, अब जा। एक बाप के धर्म होता है अपने बेटा के ही काज करावे या ओकर जो मांग होय पूरी कराए, लेकिन तू बाबू हमरे जीते जी तू अपन मेछा मुड़ाए ला, देख ले, अब हम ना रहब, ना जियब। अरे कुछो नहीं करे के, बात सुना हमार। का सुनी? जब उआ तोहसे प्रेम करत रही ना श्यामकली। हाँ, करत रही, करता रही। अबे करत ही ना, त कैसा पे हाँ करत लागी हुआ? हाँ, ये बात तो बाबू हमको नहीं समझ में आ रही, उसका पूरा क्लियर करना पड़ेगा, क्या कैसे है। कई बाप हाँ करत है, बिटिया कई शादी कर रही है, तोहसे प्रेमो करत लागी। ससुर हमार बौजड़ है क्या रे बाबू, पता नहीं, ये बाबू जानते हैं। अब सुना, तोहई कुछ नहीं करे का। का करे? हम तोहई कही लाग है कि वहाँ जाए के देखा। हम देखी। हाँ, का हो लाग है। आ हम तोहई खुला छूट दे लाग है कि ले आवा तू ओखा। जा, उठा ले आवा, कै ला शादी। भगाए के ले। हाँ, अगर जोइया में करत ही बे, या बाप ओखर करत है, पहले पता लगावे कि बात का है। अगर जो न होए तो अगर वो राजी है तो तू ले आवा। नहीं बाबू, पहले हम पता लगा ले का है, बाकी हम शादी ना कराब। हाँ। तू ये फोन आपन दैला, जाए हम नहीं। हाँ, देखा का है। हम सब ताके हैं, देखा वहाँ का स्थिति है, कैसे शादी करन लाग है। बड़ा पंचायत करे वाला चला आवे। कई कहा थे कि एक महीना में हम लगन पत्रिका निकलवाए देबे, कई फोन आए रहा कि शादी फिट होइ गया। अरे भाई, जिंदगी खराब हो गया, नाली में चला जाला है, का बताई दे मौसम। इतनी गर्मी आए के रे, शरीर मत हो का हाथ मुंह धोए ले, कजहा मुंह उनता या कैसे करल लाए काज, कैसे नहीं करल लाए। मोर बपैया नाक कटाए ले, बदनामी हो गई, पूरे गांव गांव फेमस है लल्लू श्यामकली का रिश्ता, लेकिन साला कौन आ गया रे? जिंदगी हमारा तबाह करके धर दिया। धर दे। मर्डर I होई। हमार तो ठीक है, हमरे बाबूजी की मेछा की बात ही भाई, काज हमको करना ही पड़ेगा ना, ना भाई? ना भैया, सब ठीक हवा यार, तू उआ यार, शिवा कुछ करा तोरा नहीं है, भला बतावा, ओखा शादी सेट करा दे, हमहू खलिए न, हमार करा दे ऐसे बढ़िया। अरे रुक ले, तैं तोर करवा दे, या भाई ना तोर दूसर व्यवस्था करवा ना भाई, पहले ओकर हो जाए दे। मान लो सेट हो गया तो फिर? ना होई। बहुत समय होइगा, अबे तक नहीं आया। देख, कितना समय होइगा? हाँ दा, 2 ही बज गए होइगा, आवत है, घामे घामे धीरे धीरे आवत है। हाँ, बहुत तेज। हाँ, हो शिवा। हाँ दा, अरे, गुरु आ गए। अरे, अपना बहुत बड़ी उम्र हो गई, अपना। अरे, बैठी, बैठी। का है हाल अपना के ज्यादा ही करत रहे, हम कहना आवत है, ये बैठी, बैठी, बैठी। तोर तो सिस्टम सब फिट होइगा, जाने का? तोर काज श्यामकली से सेट करवा दिहन, सारे तोर जिंदगी बनी गए। अरे जिंदगी का, का हमारे गाँव आवत रही सब्जी लेके ना, मेरे जीव गदगद हो जात रहा, देख लेत रहन त अपना। हमार सपना पूरा कर दिहन गुरु। तोहार पूरा सपना पूरा होइगा है। अब श्यामकली से तोहार काज होई, बारात जावे। सुन, हाँ। बता दिया ना कि संच रहे, वहाँ बता दिया ना कि लड़िका जौन है सिंचाई विभाग में नौकरी करत है, सरकारी नौकरी में है, ठीक है ना, जल्ल बिल्ल ना करे। श्यामकली तो हमका पहचाना थी। श्यामकली तोका पहिले पहचानत रही। हाँ। जब कभी के बोलबे तो मारब। अब तोका हम बता दिए ना, सरकारी नौकरी में ता है। ऐसा। और सरकारी नौकरी वाले कौनो दिक्कत नहीं है, है ना? अब ओके कहीं अपना ना निहारब करब, अब हमार आ ना गुरु। ना निहारब रे, तना परेशान हो, गाँव में आज हम चाहिला है कि दूसरे गाँव से बढ़िया है कि तोरे घरे आ जाए और बढ़िया आउ चाह साह पियब संझा सकार, बाकी सेवा सत्कार तो करबे करबे, चेला हमार है। गुरु, अपना खातिर जब कही। सब पड़े हमें कामा बहुत पड़ा है, का बताई, घामा बहुत होइगा है। भौजी। ए, क्या है तू? थोड़ा अपना से बात करे के आई ना। कैसा तू दूसरे के रहन दे, मन घुसी जाऊ। हम आई। नहीं, रुको, हम आई थी। पता नहीं धौकी किया है भाई, कैसा बाइकर। भौजी। क्या है तू? अरे हम उनका लवर नहीं चीनित, कबो कबो आवत रहन हाय। केखन लवर? अरे श्याम कली के लवर चीनित नहीं है, देखी हाँ गलुआ उलुआ। अच्छा, वो अधबैका हाँ, एक हड्डी, अरे, हम अधबैका नहीं भाई, हम उनका हाँ, मतलब वो जो दिन तरबूज दे के साथ में आए। हाँ, मुँह बांधे रहना है। थोड़ा दूरी रखी, बताना सकर तक आहे है। कहिया कान के लफड़ा अपना के पति करी ना। तो अब का कही सिवा? अरे वो ना बोली, पति जी के हेरी नहीं मारे हो। अरे होइगा, पति वो पति जहाँ देखत श्याम कली का तो ऐसा लार टपकावत बागत कि अब हमको अब जो ओके बारे में शिकायत मिली ना तो ओको उठा के पटकबो है। बहुत का नहीं शिकायत करे, अब बताई। वो कहा है कि गाँव के कुछ ऐसे हैं, हम सारे कबाड़ी लड़का, तो श्याम कली किहन कजहा लेके जाला है। की खर? अपना के पति दुई ठे कबाड़ी लड़कन के एक ठे के पकड़ के ले जाला है। आपन काज संभरे नहीं, दूसरे के काज करावे चल दिन, के खरा करावे लागी। मेछा उखरे वाला है हमार, अब अपन अब के। हमरे तो मेछे नहीं है। मतलब अपने पति की मेछा उखरी न जाई, तो अपना के उखरी न जाई, तो यह कहन कि हमारे ठे सहयोग कर दे, और वो सहयोग कर दे, तो अपना के फल, और हमारा ऊपर। हाँ, काय कर, बताओ। है ना? हाँ, ठीक। इतना कर दो। हाँ, चलो। कर दे, कर दे। पर ओमे के ना करे चाहिए, जब तो हमका ओहू के मर्जी है। प्रेम के बीच में दरार कोई डर ला बताई। अपना के पति जेल तक जाए कोशिश करिन, हम छुड़वान के ना जा भाई, पुलिस दरोगा छुड़वाए दे, लेकिन होई, चली हमका अंदर ले। हाँ, चल, चल। अब आज तो मौका बताई थी, दोनों जन मिलके ओखा खूब। का बताई, बाबूजी कुछ ज्यादा ही जल्दी आ गए लागत है। कहा रहन रुक लेई, परख लेई, बात जब देहन जुबान। ना बेटी। हाँ। सब तर तैयारी कर ली है ना? कर लेहन होगे बाबूजी, मन नहीं आए हमार, अपना जबरदस्ती आए करवाई लेहन। अरे नौकरी वाला लड़का मिलल ला है, तब देख दाखिल है, समझ गया ना, फिट फाट हो जाई है, शादी ब्याह कर दे, अब का दिक्कत ही है? नियरे है, ढेरे 3-4 किलोमीटर गाँव है, हैं? मतलब पहचानते हैं सब, साग सब्जी ले जा रहे हैं, कौन दिक्कत? अपना के बोले पे देखी तला है, बाकी हम ये नहीं कहले कि हम शादी वहीं से करब। हमका ठीक लागी तब। देख तले, चला पहले हम कुर्सी ले चली थे। चला, चला, सब तर तैयारी कर ले, है ना, पानी वानी सब ले आवा, आवा जल्दी। अब आवत नहीं ऐसे कि कहे नहीं कि जल्दी आ जा, ठीक है ना? आए नहीं तब निकलवाए देना। हाँ, तो चला, अब लगाए दे, अपन सब तैयारी नहीं, सब लगा दी है ना, यही में धर दे। अब आवत हूँ ना बिट्टी। हाँ। ई को हियाँ बल्ला हम। ई बाबूजी बगल वाले गाँव में आही, जने भौजी जई थी ना बेचे सामान। हाँ। तो बहुत अच्छी है। ओके, ठीक बुला ली है। ठीक बुला ली। हाँ, हाँ, ले जा, ले जा, ले जा। आ गए, चली बैठी मैं, ये वाला है घरवा। जा, उधर ले जा, हम हैं नहीं थे। ठीक है। हाँ, हाँ, जा, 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 हम यहीं तो बताओ। ना भाभी। हाँ। ये कौन है? अरे, ये हमारे अच्छे सखी आई हैं। अच्छा, अच्छा। अकेले आई, अब रहन तो उन्हें साथ में। हाँ, वह अकेले आवा रहन तो कहीं चला साथ ही में। हाँ। चलिए। आज ये अपना आ जाई। बैठ ले, बैठ ले। अब मूड मूड है, शादीशुदा है का? अरे, अबे शादी वादी नहीं हुई है। तो सब और कहे, हमारी शादी लगी की हुआ उससे। माना थी। लेकिन का करी, बाबूजी और चार ठे सब आए के कान भादिन कि नौकरी है, सरकारी नौकरी। मन हमार एको नहीं है, हम केहू और का मानी थे, हम उन्हीं के साथ शादी करे चाहिए। तब तो ये गलत बात है, जेखा मनता उनसे करे चाहिए। तहन अपना नहीं जानत काहे? नहीं। अपना के वो तो लेके आए रहे हैं रिश्ता। हमार वो। खेते में बैठे रहे तो बुला लिया है हमें बाबूजी का। वो बताएंगे तो कौन लड़का अपना के गाँव में किया है? हमारे गाँव के कौन लड़का है भाई, नुकेरी है? जिज्जी दिखाइए आएगी का? अब यहाँ आवे वाले हैं। अच्छा, कौनो बात नहीं, देरी होत रहा थी, न गोई। हमारा सपना तो सपने रह जाई लागत है, जिंदगी में कबो पूरा ना हो। हाँ। मोर बप्पा ये रे, मोर भौजी के कलिया हुआ तू। नहीं, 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 जोने से प्रेम कर। अरे वो सब तो ठीक है, मोर पप्पा अगर बाबूजी देखे तो तोहूँ को धुंगरिहैं, हमहूँ को धुंगरिहैं, भौजी का बताए। प्रेम के पहिना के ले आए हैं, जोने तोहूँ बाबूजी पहचाना ना। बाबू चीन जाते हैं। हाँ, तो जब से पता चला तब से हम उटक पटक हो गए, भौजी को सेट किए और यहाँ तक आए। तो तुम्हारे मन में कुछ नहीं था, तुम सीधे वहाँ नाश्ता वास्ता दे करके मार विदाई ले लेगी, बस हो गया ना। हम तो तोहसे करी थी ना। वही के जो करता है तो पता है हमका, चैला लुआट कुछ ना होई अबेन। खैर, तुम कहो तो मैं नाश्ते में जहर मिला के दे दूं? अरे नहीं, नहीं, फिर भौजी के का? अच्छा हाँ, भौजी वाले का अलग दे, हम काटब ना। ऐसा नहीं करे का, तो फिर चलो, फिर बंद हो जाओ, थाना दुआरी हो जाए। हाँ, थाना का मतलब फिर? लेकिन कोई बात नहीं, तकलीफ है, जाओ तुम नाश्ता दो, हम भौजी बताते हैं क्या कैसे होगा। हम लोग यहीं से बैठ के देखेंगे। हाँ, रिश्ता तो नहीं होने है। अब टेढ़ा जवाब देना, सोझ ना दे देना कि लड़की सऊ है तो तुमको सीधा कर ले, है ना? ऐंठ से अगर ज्यादा इम्प्रेस करेंगे तो सीधे हौक दूंगा गुल्ला, पथरा, लेकिन ढेला। कहा था नौकरिया हवाई पैसा। तो होई गया, जाई, दिल चीर ले यहाँ। अरे हम मतलब बहन। तुमका बताए थे श्याम कली, अबे इतना उम्र ना रहा, अबे हमार मनसेरुआ अबे दे ओखा देखा दे कि कौन आई गाँव में नौकरिया है, तुमका आज तक सुनान है? अरे हम तो ऐसे ही कह रहे हैं, हम इनके सिवा के शादी न करब, हम बाबूजी से अपने खुदा कहे हैं। तो ठीक है, तू जा देखा। कौन? तू रहन दो, खुद आ रहे हैं, आ रहे हैं। आ जा, जा, जा। श्याम कली, जो तुम नाश्ता ले रहे हो उसको लेके आओ, बताते हैं क्या करना है। रखिए ना, बाबूजी का कहें? लाओगी तुम, बताते हैं। ठीक है, लिए यहाँ बैठे रहे, तू बाहर ना निकल। अरे यार, भैया कह जाके प्रेस मार ले आवे है। हाँ। भौजी, इसी कलिंदा में उनको खरबूजा बना देना है। अरे हम कहे में के हमार महतारी बाप श्याम कली, नून लाओ और थोड़ा मरचा, बताते हैं। आओ, आओ, आओ। लोग की मरचा भी तब ना आनंद आएगा कि कैसी बेटी से कैसी रिश्ता होता है। दूसरे के प्यार के छीनने का दर्द उनको थोड़ी पता चलेगा। दे दी। आराम से देना। हाँ, बाबूजी तो खइहैं। बाबू को न खवाना, बाबू को आँखी मार देना, नहीं फिर बाबू लेके ज्यादा बुद्धि चलाते तो बाबू तो मजा लाई लेगा। ऐसा ना कहा फिर। नहीं, नहीं होगा, तू जा बूटी लेके जा। ठीक, ठीक। जाओ। अच्छा, बैठ रहे नहीं, कक्कू घरे कह कर रोडा। अरे, एकर काज। आ गए, आ गए, आ गए। आवल ना। उठाओ, उठाओ। क्या घर आया लड़का? रोक दे, रोक दे गाड़ी। आराम से उतरे संच, है ना? कक्कू जी, कहाँ हैं? इधर, इधर। अरे, आवा। या नटवा सा। आई, भैया। आई, आई। राम राम कक्कू। आई, आई, आई। वो बाबूजी, यही 3 फुटी का ढूंढ रहे। अरे, या शुद्ध गजेड़ी भाई, गांव भरे में चोर डकैत है भाई। अभी पढ़े लिखे का इक्का से आगे खा नहीं जाना था, ऐसे काज करे। अरे बाबूजी मिले थोड़ो हैं, अब वो बताइन बस हैं। ये इनके पति के हमसे पूछा ना, ये तो यो जो गाली अरे, ये तो हम जानी थे, हमका छेड़ा रहा थे, रास्ता में जाना था। तुम्हारे पति के खास दोस्त आया, जानती हो? हमार तो किस्मत फोड़िन दीस बिचारी के, हुक लाई के डूबा जा रहा रे। देखा भौजी, कैसन गेम खेलिन तोहार पति। का हमका ना, हमका तो लाज लागत है अपन मन से। जानती हो श्याम कली, अभी मैं नारी के रूप में ही हूँ, तुम दोनों जाओ और इन दोनों को मजा चखाओ और मैं यहीं से थोड़ा बहुत देखता हूँ, ज्यादा होगा तो मैं यहीं से हौकूंगा मेरे का। टांगा जहाँ मिले तो हमका बताए। एक काम करा, तू यहीं ढीले झांका, जब हमका बाबूजी बुलाइहीं, तो हम भौजी के साथ जा। एक बे, फिर इनका हम मजा निकाल चुके हैं। ला, ला, जा, निकल आ रहा है। टांगी हंसिया जौन होई तो निकाली। मिली वहीं से काटा। आज तो ना छोड़ा, दुई बे तीन बे छोड़ चुके। या हमरे सिस्टम के साथ गेम कराई चाहत है, इसका मेछा भी ना बचेगा। इस बार जिगर उड़ा है, इस बार मेछा भी उड़वा दूंगा। या कहन कि या तो 2 फुट के आदमी, हमार बिटिया बताई इतनी सुंदर रखी है, तो का कही? अपना एको टेंशन न ले भाई, देखी का है कि पढ़े लिखे लड़का रहा, अब विकलांग है भाई, सरकार आरक्षण दे दी, सहायता कर दी सरकार, नौकरी लग गा, बहिने अपना सरकारी नौकरी देखब कि हाँ लड़का हेरे नहीं मिलल रहा, कैसो मैसो के हम जौने जुगाड़ करके ले आए, तो अपना उहो चटकवा देव लागत है। अत्ता निकाह हीरा के नाई लड़का है, कद से का होत है, भगवान बनाए हाँ भाई, उहो तो मनई न, ओहू में जीव है, पैसा पावत है, बिटिया अपना के आजीवन पेंशन पाई ली, ई लड़का अगर मर जाई तबो अपना के बिटिया का पेंशन मिली। भाई काहे करे का हम अपने लड़की काहे बताई? भगवान न करे ऐसन होए, हम बताई आला है कि माने सरकारी नौकरी में यह प्रावधान रहत है। हाँ। का है कक्कू, कैसन करीला है? कुछ नहीं, आइ गए, आप बैठा। बैठी, बैठी। का बताइए, साइकिल से आवत आवत थोड़ा डिस्टर्ब हो गया है। समझ रहा, समझत रहा ना। चली बैठी, अपनो बैठी ना। आप मान ली सब, कोनो दिक्कत नहीं है, लड़का एकदम हीरा है, और हीरा के नाई अपना के दामाद पहुना, पहुना नहीं बेटवा है, सगली अपना के खेती पाती सम्हरवा दी मनई लगवा के पैसा। शराब उराब तो नहीं पिए? शराब तो छुए नहीं, हाथ तैसे नहीं लगावा अंगुरी। होगी, ठीक है, बैठी अपन नाश्ता उस्ता करी। हाँ, आई। बुलाई थे हम। हाँ, बुलाई, बूटी के बुलाई फटाक से, फिर कारबार आगे। श्याम कली, आवा जल्दी। हाँ। लड़का बहुत संस्कारी है। हाँ, हाँ। हाँ, या पढ़े लिखे हम, हाँ। एक चीज है कि अपना के बिटिया बहुत संस्कारी है श्याम कली, हम तो जानी थे। लड़का ही। हाँ, ये लड़का ही। थोका ऐसन है, कद काठी छोट ही, पे सरकारी नौकरी में तो है। ये सरकारी नौकरी में है। अपना जानी थे का? हाँ, हाँ, हम एक नंबर के लफंगा है। जब हम बेचे जाए थे कौनो सामान, तो सबसे पहले यही आवत है, छुटका जो टिंगा है ना, सबसे पहले यही मिठुला मिठुला बात करे, पैसा दिखाई हमका। अरे, कहा था कि अपाहिज रहा, तो नौकरी लागत का टाइम लागत ही, लग गई नौकरी। दिन भर के तुमको छुछुआर रहा थे, आवारागर्दी कर रहा थे, एकर नौकरी लागी? झूठ बोलत बा। बाबूजी अपना का कक्कू, हाँ। अपना के बिटिया मान ले बहुत संस्कारी है। का बताई, मान ले हमरा काज होई गा है, ऐसने हमहू काज कई के फंस गए रहन कि अब का बताई, मान ले मेहरिया हमार प्राण खाए डारत ही। हाँ। चोला खाए रहती, कौनो कैसे आवे, या नहीं है, वह नहीं गया, मान ले का बताई, हमार करमा या फूट रहा, या मेर के मेहरिया मिल गया, हमेशा प्राण खाए रहती। काश हमहू का जौन है कि अत्ते सुंदर संस्कारी सुशील बिटिया मिली होत, हम काज करे होई। का बताई, मान ले पैया है। लगे आके रोवा था। हाँ भाई। या कहन कि पढ़े कितना, हाँ? लड़का। कक्कू कौनो दिक्कत नहीं है, लड़का एकदम बीए पास। हाँ, बीए पास, फर्स्ट क्लास, लड़का हीरा है। अरे एकर मेहरिया नहीं कैच पावत या, यहीं से आई, ये बढ़ा है दलाल। या बंटू सारे आप दिखे तो बताओ भाई। बाबूजी या कहन मार्कशीट वगैरह पूछी ना, मार्कशीट वार्कशीट ली आए हैं, ऐसे बता दिन एमए बीए करे हैं, पूछी। पूछी थे। अंकसूची, अंकसूची तो मान ली है, ये है, अब घरे में है, माँ सूची, अंकसूची अब आपका क्यों जेबा में लेके चलत है, मान ली, हाँ। वह रिज्यूम उज्यूम है, कौनो कंपनी में नौकरी करे रहे, उमर सुमर देखे, कोई देख सकी थे अपना एमा, बाकी कौनो दिक्कत नहीं आए। 22 बरिस उमर है, देख रहे, अब लिखा था सिंचाई विभाग वित्ती। हम ही बना ली, आपन बना ली, कलेक्टर तो बन जाई। हाँ। अब अपना नहीं, छुटकी आई रही ना, फिर हम का शहर से बताई सी, ये सब के बारे में फोन ओन के बतावत हुआ, उसे पूछवाओ। अब कैसन नमक है, मैं तरबूज में लादे बस हमें नमक डाल दिए रहे का? खा ले जा, चुप बाबा, चुप रह। खा ले, पेप्सी पी ले, माठा पी ले। जहिया हम माठा तोहा पटें के पियाउब ना, तो होई के नानी याद आ जाई। अरे के नापे कितने फुट के हैं? या अपने कितना नौकरी है, या कहें कि थोका अपन खड़े हुई जाई, देख ले। छोट है। ले, ले, नौकरिया बतावा रहन, लफंगा है। लफंगा भैया। हमार उ जे रहे हैं, कितना हमका माना था माँ। ये तो बहुत धोखा करीस हमरे साथ, है ना? करबे न भाई, हम तो हमार बस चले तो अपना बोले तो हम गुधुल के रख देती हम चरहन कहीं के। और ई भौजी नहीं के आही, हाँ। घर वाली, देखी। अच्छा। हमारे मनसेरुआ बैठा है। ये भी बुराई कर रहा। हाँ, देख ली। हाँ, थोड़ी अबे रुकी जाइए, अबे बताई थी। ओकरी मोगरी रखी है, इनका निकाह के विदाई करा। हम सब खसक के जाइए, हाँ, लेके यही लेके बताई। जा, जा, बिट्टी, जा, तू जा, तू जा, लेके। हाँ, होइगा, होइगा, अपना पंचे बैठी, ले ठंडा अंडा जल तल के पी ले। होइगा, लड़का हमका का है, पसंद आई है, है ना, पढ़े है, बीए करे है, और सिंचाई विभाग में कामो करत है, है ना? नहीं, लड़का तो मान ले हीरा है अपना। नहीं, बिल्कुल अच्छा ले आयन है अपना, है ना? ले दादू पिया, ठंडा पिया, कुछ ठंडा आ जा, तब ना गर्मी आई देह में। हाँ, हम ठंडा उंडा नमकीन के साथ पीते तो ज्यादा मजा आवत है हमका। हाँ, हाँ, ले, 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 ठंडा पी ले, फिर बताई थे। हाँ। ना भैया। हाँ, ले। ई जहर उहर तो नहीं देला, हाँ, बहुत भयानक अजीब स्वाद है एकर। अब समझ पी ले चुपचाप, चुप। अरे, पूरे गांव में तो इनके घरे खेते का सब निकाल लागत है, आज हुआ काहे सही में टेस्ट नहीं आवल, यहीं से तो कहा ला आदमी। या कहन बाबू। रुक, तो ठंडा पी ले पे बताई थे। अपना के बिटिया तो पसंद ही हमका। हमका दहेज वहेज एक्को न चाहिए। हाँ, हाँ, बिल्कुल। अपना केवल अपना बिटिया दे दी। हाँ, हाँ, बिल्कुल, होई, अब तो शादी मंजूर होई है, चिंता काहे करीला है अब? नहीं, नहीं, दहेज तो देखा, दहेज तो देखा देवे पड़ी। हाँ, पागल नहीं तो। जौन दे, हाँ, अपने बिटिया ना भैया, दहेज ही कहा थे न लेवाए। कैसन करते हैं, दहेज लेबे का है? दहेज ले। अरे, जौन अब देही तो अपने बिटिया के देही, अपने से दहेज न मांगे चाहिए। हमरे हियाँ रिवाज ही कि दहेज बिना भेजत नहीं आई। विदाई के तो रिवाज बहुत पहले से है, बाबा पुरखन के जमाने से। हाँ। तब विदाई बिना तो ना देखा जाए देवे। का यार? का यार, बताए ले, खुसुर खुसुर। खड़ी हैं या ना? हाँ। तैं कहाँ रे? का? ये केखर काजर करावे आए है तू? ये तैं कहाँ चले आए? हम आए रहे। श्याम कली के तू तोहसे पीछा नहीं छूटल लागा है। श्याम कली के का, तू तैं का करे यहाँ? हाँ, ये तू एक गजेड़ी रसेड़ी काजर करावे लेके आए है। बुराई बताते हैं। तू भाई ये बेर बेर फंसा रहे। शादी करे, शादी करे। मारा तो कपड़ा ही फाट जाए, आज हाथ, आज हाथ हम, अरे, अरे, हो गए रे, अरे, हाथ तो यहाँ। तैं हमार मेहरिया हो, तो बहिन मरवावल है। उठा दे, बताई भौजी। ये लागत है पापी आदमी। तू उठा ले। तैं हमार मेहरिया हो, कम कम मरवावल है। तुम मनसेधू वाले को लक्षण है। निशाचर है, निशाचर। पूरा लक्षण है। पूरा लक्षण है। एक मेहरिया होई के दूसरे के बिटिया के काज करवाते है। और वो उसे गजेड़ी से बोल रहा है कि नौकरी करत है। हम सोचन कि हमसे श्याम कली के काज नहीं भा, तो हम ऐसने लड़का से करवा दी, जौन सारे कहीं डिस्टर्ब होए। बुराई का, हम मुड़ खा ली तो, हाँ। खाते हैं तब न कह रहन है। कहत रहे मोटाए, अब हमका तो मोटा नहीं दिखाई अपना। जीव खाए ले तो खाए नहीं पाई एक रोटी, एक जून के रोटी खा नहीं पाई। घुच दे यही ठिनिया लागत है। सब तोहरेन कारण भा है, जान ले श्याम कली, हम बता देला। फिर उठा के दो तीन डंडा ऐसे मारे एकदम बताई। लाज शरम धोए के सगला पी डारिन, केहू के जिंदगी बर्बाद करे के आए। अच्छा करे बिट्टी, निकाद मारे, निकाद मारे, अब दोबारा ऐसा न करही। का बताई, हमका तो लाज ही आवत कि हमार मनसेरुआ आही। आँखी माहे धूर धूर झोंके दे रहे हैं। अपना के चाही नौकरी है, नौकरी है, ऐसा अरे, हमका ना चाही। चक्कर में आए। देखी बाबूजी। हाँ। चले गए। देख। भौजी। हाँ, हाँ। अरे नहीं, अब तो बात पक्की करा, तो चलेगी। इनका लाई जानी बाबूजी देखे तो वहीं कर हो गया, हो गया, ठीक है, तू बातचीत करा, हम ले ये सामान धर दी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भाई। मुंह काहे खोल के उठे हवा खाए ये तुम्हारे बाप को दिखता नहीं क्या? बताइए, वह नहीं के फेले। भौजी इनका ला जानी तो बहन बवाल मच ना बची। अब लगे हाथ बचावे तक बात कर ले शादी बात के। हो तो सब भाई शादी उदी की इनकर हमार फिक्स ही आई है। लाई जानी है भाई, ए मामला में बाबूजी देखी एमे के देखी तो कह देंगे कि कौन सोची हमारा श्याम कली का मामला सेट है। ना करी ऐसन देखी तो वो कहाँ ये ना सोच ले कि तू जो है। चला, मुंह मोड़ के निकल आए। चल, चल, जा बताई पीछे कैसे, पीछे कैसे बाबूजी।